मान व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, माताओं, मेरी प्यारी प्यारी बहनों, राम राम। भाई कीड़े पड़ के मरया करे जो घात करे प्यारे का, अरे सबते मोटा जुलम बताया दया धर्म हारे का, दया धर्म हारे का। भाई घूंट भरे जिब पता चाल जा मीठे और राम राम जी, लाडू खा लियो। माणस के मारे का। ताऊ। हाँ भाई। मैं तो घर नहीं जाऊंगा। बोल भाई। अपना भी वो भात आ गया है। अच्छा रै। हाँ। बढ़िया भाई, भात आ गया तो चालांगे भाई। ये बुढ़ापा में के काम रह गए? ना। ब्याह शादी, बरात, भात बूता तो के रह रहे हैं भाई। ये कित जा यार तू? अरे भाई, मेरे यार भास्कर रमेश का गया था। अच्छा। उसका छोरा का ब्याह था। अच्छा। और बड़ा धूमधाम था भाई, कसर ए कोन्या भाई। बढ़िया निमटवाया अभी। उसमें था वाटिका में। ये तो घर बैठ के खा लो हो। अरे नोले कदे में हंस मार दे। नुए समझ में कोनी आई के सब्जी खाऊं। और आड़ै तो लेके आप नदी रही देख। अच्छा। इतनी लंबी बेटी तो मैं समझ में ना आई भाई। खा ले। उड़ै नी छेक्का, ये गाल में खांदा ला, भद्दा लागै नू थोड़ा हा, घरां बैठ के खा लेंदा। यार भूख लाग गई। अच्छा। और ले। खा के न चाल्या था उड़ै तै तू। भूख लागे कितने भी खा ले। शोभा ना देंदा ताऊ यू तने। हाँ, खा ले, ले। ना, ना, घरां, घरां खावां, चल। कितने भूतनी कोने चिपटण दे रहा है। क्यों वो आगा मानेगा, मैं चौराहे पर तो जाऊंगा, को चपेट गी ना, फिर मैं तन्ने देख लूंगा। इसे तो मैं झाड़े जाणू गोरखनाथ। जाना? हाँ, लगा दूंगा। ठीक से। बता दी कब चालना है। हाँ, 21 तारीख ने चलना है। तैयार सूं भाई। हाँ, घरां कह दिए मेरी ताई ने भी। ठीक है। चिंता ना करे। ये तो भाई मेरे होटल की सब्जी कोन लागे, टंटा की सब्जी लागे, ब्याह शादी वाली है। आ गया? आ गया। दो चार दिन और डट आवे, क्यूकर राह पा गया घर का? अरे फिर क्या हो गया? हो गया क्यों ना? हैं? सही मौका देखा है, गेहूं में कोर देणी थी, दूसरे किले में पाणी देणा था। के बात है? घर ना भूल गया? अरे ये कोर कार पाणी पूणी सारा लगा दिया। कद लगा देगा? दो चार दिन और डट आवे तो उनकी बालें लिकड़ आवे गेहूं की। नू बता दे ना। अरे ब्याह रोज रोज हो के यार, वास्ता मन तो बुलाया था, एक रियात डट्या फालतू। एक बात बता, आड़ै घर कुणबे की रिश्तेदारी कोनी निभती, हैं? तू यार बात जाके, जाके बैठ जा, लाग लपेट खत्म होगी तेरी। किसी बात करे सै, घर कुणबे की रिश्तेदारी सै ना, वा भी निभाऊंगा। इब लीला का छोरा था सजन, नु ल्या भात में चालणा सै, मन तो हाँ कर दी। कर दे क्यों ना, तेरे झाड़ां में हाथ जा हैं, हैं? वो सज्जन कह गया, तड़कै रामफल कह जाएगा, परसों विनोदा कह जाएगा, सारे का हांडी जा टक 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 करता, तेरे पाँ कोन दुखते? अरे बता, पाँ कित दुखे थे, पायां का बेरा ना, तेरी देही का बेरा ना, सारा एक सा सै। कै दिन मैं आया सूं, क्यों कां कां लाग रही सै? कां कां भी मैं करूँ हूँ। और ये यार दोस्त का गया था, चार लाडू पाए उनने। चार लाडू कड़ै सै, 2-2.5 किलो मिठाई सै, किमे राह में खा आया। और बर्फी देख, पे और बनवाई खोआ के अगले ने, देख। अच्छा रहण दे, तू खा ले, मेरा मीठा बंद सै, शुगर हो जाएगी फिर। ओ तेरी का, इसतै के शुगर होती? इसतै तो होया करे, मिठाई तै होया करे। तू तो कटड़ा है, तू तो माणस ने खा ले जब भी ताज्जुब कोन्या, ये तो मिठाई सै, धर दे फूक दे इन्ने भीतर। तेरी तो आदत सै फट फट बाजण की। ठीक सै, वो बहू कड़ै सै, चा बणा दे रे। दो तीन लाडू और खा ली उनकी। आदत सै मेरी। एक बिलात का आदमी है, काबू में नहीं आ रहा क्यूकर भी। सारे पूरा माणस हो ना तो धरती में ठेकली कर दे तू। सारे कामां के ठाठ सै, दुख ना मानना। हाँ, ठाठ वो मेरे तो लाग रहे हैं, तेरे तो कमीणे पूरे ना होते। ठाठ सै, बछेरी हा खुद तो हांडी जागा। बेरा ना कित आग ला देगी। ओ परणा हाथ धरा, कित खेत में जाणा है? परले कमरे में धरया होगा। तो परले कमरे में के करे है भाई, वो इसमें धरया करती ना। तो कल लत्ते धोए थे, वे तार के ल्याके उड़ै धर दिए, वे प्रेस ना करी है उनके। तेरा भी कोना बेरा ना, तेरा को काम करण का जी करता। के बहाने ले पड़ी, खड़ी हो, चल खेत में चालेंगे। मेरी आसंग कोन्या। के हो रहा आसंग ने? मेरा पेट दुखै है। घणे फंड करण की जरूरत कोन्या, पेट दुखै, सारी लुगाई है दुखै रे पेट, पर इसका मतलब यो कोन्या कि तू काम ना करेगी। मैं मानूं आपकी बात, हर एक लुगाई का दुखै है पेट, पर उनके घर के समझे हैं, उनके आदमी समझे हैं। आड़ै तो कोई भी ना समझता मन्नै, ना आप समझते, ना माँ समझती। तेरे ये फाफट आए महीने के हो गए, हर काम तो करणा पड़ेगा। खड़ी हो ले, वा टंकी धरवा दे ट्रैक्टर पे, अर बैठ, चाल चलेंगे खेत में। किसे दिहाड़िए ने ले जा ना, मजदूर ने ले जा, मेरी आसंग कोनी। मजदूर 700 लेगा। तो 700 लेगा तो मेरा दुख कोनी दिखता? तो अपने बाप के तो ल्या के देगी, के बकवास कर रही? तेरा के देखूं तेरा? के बात होगी रे छोरे? बाहर लिकड़। के बात हो थी बर माँ, बहाने लेके पड़ी है, न्यू कह खेत में कोनी चालूं। क्यों, के बात होगी? न्यू पेट दुखा है। इसके तो ये डोंड रे। इस महीने में कै बै दुखा तेरा पेट? ना, ये कोई बहाना होया है? जो तेरा हो सै ना, ये मेरा होके जा लिए, समझ गई? दगड़ दगड़ काम करया करती, एक दिन भी मेरी सासू बैठण ना दिया करती। अरे न्यू करे, पल्ली दराती ठा अर भाज ले। अरे काम करे तो के मर जाएगी? या तो मर जाएगी भाई। माँ, मेरा करड़ा पेट में दर्द हो रहा है और कड़ भी दुखै है। तो उड़ै कर लिया आराम है, उड़ै कर लिया थोड़ा। आराम करण दी थोड़ी लेके जा तू उड़ै। और क्या चलाओगी तू? एक बरसीम की पटोकली ल्यावेगी, यो छोरा स्प्रे करेगा, दो डब्बे पाणी के घालेगी। बता के भारा काम सै, पर करे कोनी, नीत हराम म्हारी है। पर माँ। के पर माँ? लेके गोली अर खेत कानी हो ले, दे दे रे एक पेट के दर्द की गोली। चल, टूल में धरी है। अर वा पल्ली ठा ले जाइए। अच्छा। दराती भी गंडासे पर धरी है। बहाने चाहिए इसने। के आग लग गया है बता, एक दो तीन दिन में बिजली पड़ जाएगी। भतेरा भारा शरीर ले रही है, बेरा भी ना पट्टा है, पर ना तै करे कौन? तू कट ना मार दे भाभी किते, जो एक्स्ट्रा हैं वे काट दे। धागा टूट गया, इब शहर में चालां ही नहीं थे, उड़ै बनवा ले रे। तू भी है ना रेखा, समास नहीं होंदी कती तेरे पे। हाँ भाभी, इतनी तो ग्रोथ भी ना थी, खामखा के 50 रुपये ले लेवैं अर तन्नै आवै हैं पाड़ने। ये फिर दर्द ना करे रे, मेरे हाथ करड़ा है, दर्द हो है तेरे। आए, थम तो आड़ै लाग रही हो, इतनी गई कोन्या? आए माँ, जाऊं के? तेरा बेटा तो उड़ै जा रहा है, मेरे ताऊ खिन्नो कहना बात की कहना, मैं भी उसे की बाट में बैठी हूँ। उड़ै तो आए पाछै भी कह आंदा, वार में वार करेंगे, काम घणे अर टेम थोड़ा रह रहा है, समझ में नहीं बात आंदी मेरे तो बेबे कती। और माँ, 1 घंटा हो लिया मन्नै तो तैयार होई नै। अरे बेटी, उड़ै बनवा आओ थम, इब रोहतक तो जाओगी। क्या थी माँ, घणे रुपया फालतू हो रहे हैं तो मेरे ती दे दिए, मैं अपने ले जाऊंगी। देख ले माँ, के आग लाग रही है इसका ले जाने की। बेटी, बात रुपया की कोन्या, बात टाइम की हो रही है। तो टाइम ही, मैं एकली कित चाल के जावां, वो आओगा जब तो जांगे। अरे ना, तेरा बाबू आया? हाँ, मेरा बाबू भी ना आ रहा। पैसा नहीं आ लिया। ये ठाली बैठे कुछ तो करां। वो तो उड़ै गया होगा, पंचायती जमीन की बोली लाग है, अर नाटी थी मैं, मखा आज टाल करिए। इब ना वो छोरा आड़ै, ना तेरा सुसरा, न्यू बता, हम एकले के के कर ल्यांगे? ताती तावली होई रहेगी, कोनी झक लेण दे बुड्ढी तो। ले आ गया तेरा बेटा तो। हाँ भाई। कह्या मेरा ताऊ किन्नू ना दो मैं। तेरी ताई भी थी। तन्नै नू बेरा था बाजार में जाणा, इतनी हाण लाणी जरूरी थी के? आके कह जा। घर ते भी ना गया मैं, गाल में फेट का आया हूँ, गाल में फेट गया था मन्नै वो। अरे भाई, तन्नै एक बार उनके घरां जाणा था, वा तेरी ताई काल मिली थी मन्नै बिटोड़िया में। न्यू बोली, वो तो ब्याह में जा रहा, किसे का के बेरा कद आओगा। देख। अरे सजन। हाँ माँ। ये तेरा बाबू सै और कोई आ गया म्हारै? अच्छा, ये पिछाणना ही भूल गई। बाबू तो सजन ए का हूँ। कह के तो कित गया था, और आया तू कित है? ये ढांडी का के करवा लिया, भुंडा लागै सै। अच्छा, भुंडा लागूं मैं? भुंडा क्यों लागा बाबू? छैल लागे मेरा बाबू कती। हाँ, मेरी माँ जळै है तेरी मारी। अक मेरे तो सुथरा लागे है। जळाएगी बेबे, 200 रुपये लगा रहा हूँ। हाँ। इब हम बाळक कोनी रह रहे, बाळक ब्याह दिए, अर इब पोता पोती आले हो जाएंगे। तो फिर के बात होगी माँ, बाळक ब्याह दिए तै? इब अपनी इच्छा नै मन में दाब ले के। जब मेरी बेटी है ना सुथरा लागूं मैं, और तो सारे देश नै भुंडा लागे जा चाहे मैं, मैं तो सुथरा ही रहूंगा। और के बाबू, सजन ते भी छोटा लागे सै। देखिए माँ, कती है, जवान हो गया यू तो। भाई, थारी तो कई वोट होगी, माँ एकली रहगी। इब न्यू करो, काम की बात पे आ जाओ। बाजार में जाणा सै, भात का लत्ता कोनी ल्याणा, दो चार दिन रह रहे सारे। माँ, चाल, इब तो मेरा बाबू भी आ गया फेर इब। बेटा, मैं कोन्या जांदी, मन्नै कई काम सै, अर लिस्ट बनवा राखी है, बहू धोरै सै, सारा लत्ता कपड़ा लिखवा राख्या है। अर वा जो छोरी है, उसके पीसे गेरने हैं फोन में, न्यू कहती मैं लहंगा चुन्नी अपनी पसंद का ल्यूंगी, अर पीसे तेरा बाबू दे देगा, अर थाम जाके ले आओ बेटा। ठीक सै भी दो माँ। बाबू, ल्या रुपये दे दे भी दो। भाई, पीसे तो फोन में गेर दूंगा, अर वा जमीन की बोली लागण ला रही, उड़ै जाके आऊंगा मैं तो एक बार। ठीक सै दो माँ, चालो फिर, क्यों वार करण लाग रहे हो? बाबू, 5-7 हजार मन्नै भी दे दे, मैं भी अपणा किमे ले आऊं। ठीक सै बेटा, बेबे नै और दिवा लिए, अर तेरे आले में गेर दूंगा मैं, उननै मैं दिवा लिया इसती भी। बाबू, 5000 रुपये फालतू गेर दिए, करा के पसंद आ जा चीज। ठीक सै बेटा, पीसां की चिंता ना मानो। मंजू, तन्ने कुछ सामान चाहिए ना बेटी, तू भी ले आइए। कदे आके कह दे, माँ मेरा भी यू रह गया। ना माँ, सारा ले आऊंगी। चल, सुनो, चार माला ले आणी है 1100-1100 की। तेरी बुआ ने सारी दुरानी जिठानियां की मंगा रखी है इबकै। कदे भूल जाओ। 1100-1100। याद रखिए। बात करण लाग रही, तू डरे ना, तू तेरे जीजा के पाछे बैठी है। अर ऊं भी गाम में तो कई दिन हम आई ना, तेरी तो शहर में रहण की आदत होगी। ले, मोटरसाइकिल भीतर बाड़ दूं। आगे। और? अच्छा। माँ। राम राम। राम राम। और मौसी, ठीक सो? हाँ, ठीक ठाक बेटी। आजा, बैठ जा। वा कित गई रे? सुणै है के? भीतर होगी भाई। बैठ जा बेटी। ए, तेरी बेबे आ रही रे। ओह। और भाई? देख के राजी हुई है। ओ हो हो हो। गल गया घी सा। हाँ, ठीक सही। हाँ, बैठ जा। बना दे के चा पाणी, तेरी बेबे खातर। ठंडा ले आंदे, चा तो या पिया ए ना करे। ठंडा तो से जा, जाड्या मौसम है, किमे ठंड लाग जाएगी, है कि नहीं? किसने कह बेबे, राह में भी कहती ल्याऊं थी, किमे ना खवा प्या के ल्याया, न्यूए ले आया। हाँ, तो आड़े पी लिए, म्हारे किसी चीज की कमी थोड़ी ना है। दूध पिए, दही खाइए, सीत पिए। बड़ोवा, बड़ोवा है। बड़ोता कोनी बेटी, घर का देणा है, भगवान की दया तै मौज सै। भैंस तो रही सै नाइट, अर गां का दूध सै, बाल्टी ठोकै है। हाँ। कितना पी लिए, हम पाणी ना गेरया करां। हाँ मौसी, गां का दूध में कौन पाणी गेरया करे? उसमें भी पाणी मिला के प्यावेगी। माँ, शुरू में तो इसतै पाणी मिला के प्याणा पड़ेगा, शहर आली है ना, निखुड़ दूध तो सेज जाएगा इसके। अर ऊं भी म्हारी गां का भैंस्यां बरगा दूध है। अच्छा री मौसी। ध्यान तै पिए बेटी। खुआई प्याई बढ़िया करते होगे फिर गां की। पूरी मजाकिया है। और? अपनी बेबे ने भी फेल कर रही है। अरे मौसी, खून तो एक है, हैं? न्यू तो सही बेटी। क्या हो गया, बड़ी दुबली पतली, बड़ी नून नून, फिर बात तो आई है, खून तो एक बेटी पड़ रखी है, घरों खुआ दिया सारा हमने तो। इब न्यू बता, चाय पियोगी के ठंडा ले आऊं? चाय तो तन्ने बेरा जीजा के पिया करूं। अच्छा। न्यू तो, हाँ, ठंडा पिया दे। खर्चा। हाँ, लिया छोटी बोतल। दे ले मौसी, देख ले इसके काम है। हाँ, तो ले आऊं हूँ। हाँ, राह में न्यू बोली गज्जक दबा दे, न्यू बोला चल घरां। अरे राण दे नरे गुड़, उसा गुड़ है यो, मूंगफली गेरे रहा हूँ मैं, कुछ ना गज्जक में। मक्खी बण बणाई जा सै, दुकान आले कोना संभाल रखते। अरे घर की चीज तो घर की ही हो है, घर का गुड़ खा तू, हमने कढ़वा रहे के हाथ का। अच्छा। और ठीक सही मौसी, फिर तो तावला ये रे। अच्छा। हाँ मौसी, एक बार फेंक। हाँ, हाँ। अच्छा, ठीक है मौसी। रीना, फोन पर होवे थी, के बात होगी? बोल बेबे। के बताऊं पूजा, बस तेरा फोन आ गया और हरख सा आ गया बे मने। इस घर में कोई ना समझता मने, ना तेरा जीजा समझता, ना तेरी मौसी समझती। इब एक बात बता, लुगाई आली दिक्कत हो है महीने में, उसमें कितना दर्द हो है। मन्ने तेरे जीजा तै इतनी बार कह ली, मेरे बहुत घणी दिक्कत बणे है, मेरे पेट में दर्द होवे है, कमर में दर्द होवे है, पूरे पैरां में दर्द होवे है, और फिर भी नू ना समझते, नू कहंगे चाल खेत में, खेत का काम करना है। ऐ मैं रो रो के भी कह लूँ, जब भी तेरी मौसी नू कहोगी, तू किमे न्यारी लुगाई थोड़ी है, म्हारे भी होया करती, हम तो नुए काम करया करती। ये बेबे कोई भी ना समझता, पट दे नू कह देगी, ले ले पेट दर्द की गोली, हो जाएगा आराम। I knew होया करे के, थोड़ा बहुत आराम तो होना चाहिए माणस ने। रीना, रो ना बेबे, मैं करूँगी मौसी तै बात, और किते डॉक्टर के भी दिखावांगे, ठीक? देख ले बेबे, बात कर के नै, मन्ने तो बतेरी कोशिश कर ली, मेरी तो कोई समझण नै तैयार सै ही कोनी। जे तेरी मान ले तो। तेरा जीजा आ गया, मैं ठंडा घाल ल्याऊं तेरे ती, हैं? चल, मैं भी चलूंगी। आजा। सारी खिंडा दिया कर, खाया ना कर। हाँ बेटी। क्या कर रही है? ए बेटी, मैं तो के मना कर रही, उरे सी आ जा, मारणी सै या। अच्छा। कुदा देगी तने। अच्छा, अच्छा, अच्छा। चल नहीं होना। सारा दिन लागी रह मौसी, हैं? काम नहीं ना बढ़ता आपका भी। के करूं बेबे? करण आला तो कोई सै कोन्या। हैं? वा तेरी बेबे है, वा तीसरे दिन पेट का दर्द बहाना लेके पड़ी रह है। इब रहगी एकली मैं, और कुण करेगा? दूसरा छोरा होंता तो उसने ब्याह लियूं है। तेरी बेबे का तो बेबे आए महीने का काम हो गया, आए आए होई रह है। मौसी, ये आए आए तो हर लुगाई कै होवे है, इस बात ने तो मानते होगे। बेटी, मैं सारी बातां ने समझूं हूँ। यो दर्द तेरी बेबे कै कोन्या, यो म्हारे भी होया सै। तेरी बेबे की तान बाज रही है, म्हारी कदे तान ना बाजी। ठीक है, हमने तो कद्दे ना खाट मिली। अगले भाई 1-2 घंटे आराम कर लिया। सासू न्यू ताणी रहा करती, चल खेत में, चल घर का, चल डांगरां का, सारी जिंदगी बीत गई बेटी। मौसी, ना तो पहला टेम रह रहा अर ना खाण पाण रह रहा, सब किमे बदल रहा है, सब किमे दवाइयां भरोसे चल रहा है। मौसी, एक बात बता, मेरी बेबे बतावै थी, आज भी वा कपड़े यूज करे है। आज के टाइम पे कौन कपड़े लगावे? 50 रुपया का पैकेट आवे है, महीने में 50 रुपये तो घणे कोनी। इतना का तो मेरा मौसा इसका होक्का का तमाकू पी जा है। हाँ, तो कपड़े तै के दिक्कत है? या ही तो दिक्कत सै, इन्ने तै तो प्रॉब्लम होवे है, इसे तै तो दर्द बध रहे हैं। ए बेटी, गाथन लाया करते, और वो भी रेजे का। ये तो है ना, ये सूती साती का हो तम, ये तो ये बचाले हैं। मेरी सासू सोड़ पाड़ पाड़ के दिया करती, अक ल्यो, ला ल्यो। ईब आली के मन्ने रे ढाल की ना है। और रही बात ये तू कहवै है वो 50 रुपया की लेण की, तू न्यू बता दे, घर में छह बीरबानी हो, छहुआं का या समस्या हुआ है, तो महीने के कितने रुपये हो गए? पाँच के हिसाब तै लाइए, पाँच छिक्का 30, 300 रुपया का आए महीना खर्चा। ए बावली बेटी, 300 रुपया में सूट आवे, साल भर तै ही चाल है, गचड़ गड़दड़ पैर है। अरे मौसी, एक कम पैर ले, और आप तो एक के तो सै, एक के 50 ना ला, जिसका इतने इतने हैं, वे उनका क्या हाल होगा? मौसी, तू 50 रुपया ना देखे, कपड़ा तै न्यू बेरा है, इन्फेक्शन कितना हुआ है, बीमारी कितनी हुआ है पेट की, चाला पाड़ दिया मौसी। बेबे, म्हारा तो किम्मे बीमारी कोन्या, हैं? के बीमारी होती बैरण? मौसी, बीमारी है कि ना पूछे, पेट का दर्द हो गया, नर में दर्द हो गया, किमे इसमें और यूट्रस में प्रॉब्लम होगी, तो तड़का हुल्लरां की बाट मत देखे, फिर कदे न्यू का पोता पोती दे दे। पोता पोती? हाँ। ट्रक बरगी देही ले रही है वा, किम्मे ना हुआ उसका, समझ गई। और फिर तू न्यू बता, तू फोन करके जाए तो बुलाई है के? हैं? और तू कितने एक पैकेट ले आई बेबे अपनी माँ ताई? ए न्यू और बताए दे। ल्या दूंगी मौसी, जब या है बात, अब फिर इसे खातर तो बीमारी ना पैदा करी जा। जब तने पैकेट ल्याणे सै, तो तू ल्या के दे दे। मेरे तै के समझावा है? ला लेगी अगली। मैं बताऊं बेटी, जितनी बड्डी तेरी उम्र सै ना, इतने तो मैंने खिला के छोड़ दिए। अपने ज्ञान ना अपना धोरा राख, मन्ने ज्ञान की जरूरत कोन्या। म्हारी बड्डी ठेरी है ना, वो सारी बात सही कहा करती। लुगाई के हाथ में सब किमे हो है और वह सब किमे कर सके है। पर इसा रूल पहली बार देखा है कि ये ना लाओ और वो ना लाओ। आ जा, क्यों खड़ी सै? ले भाभी, चाय बना के ल्याई हूँ, थोड़ा घी गेर के। रेखा, इसते ना आराम होवे, गोली लिया के दे दे मेरे ते। गोली ना लिया करे, माँ नाट्या करे, मेरे ते तो कदे भी ना लेण दी आज ताई। और इसने पीवेगी ना, आराम मिलेगा इसते। रेखा, सच्ची में बहुत करड़ा दर्द हो रहा है, इसते ना आराम होवे। भाभी देखिए, दर्द तो तेरे महक हो कई लिकड़ेगा, और हो जाएगा आराम, इसने पी के तो देख तू। और गोली लेवेगी ना, ढाल पड़ जाएगी और शरीर में नुकसान होवेगा। किते ना ढाला पड़ूं, मेरा जान लिकड़ी जा कती। कोई बात ना, तू पी ले, मैं बोतल ले आऊं पानी गरम। माँ ले आई? बेटी चा। ले, माँ ये कर ले आई, पानी ताता किया। माँ, मैंने कह तो दी, दवाई ला के दे दे डॉक्टर पर ते। बेटी, पहले तू या गरम गरम चाय पी और पेट सेक, आराम हो जाएगा तेरा, हिम्मत नहीं हारया करदे। बेटी, मैं भी समझ सकूं, एक औरत हूं मैं। यू देसी इलाज है ना, यू सब तै बढ़िया है। और गोली दवाई खाओगी ना तो दूना दर्द होगा, एक बार आराम हो जाएगा, फिर हर महीने का काम हो जाएगा तेरा यू। हाँ। माँ, देख, एक तो तू सासू है, कितनी अच्छी, हर एक वा बेचारी रीना, परसों खेत में मिली थी मन्ने, रोवे थी, अर ओ माँ, इन दिनां कुण लत्ता यूज करे है? उसकी सासू तो जमा कसूती है। पैड यूज ना करती वा? हाँ, कुछ भी ना। तन्ने बेरा कोनी तेरी ताई का, कितनी कंजूस है वा। और 24 घंटे उस बहू का न्यू आर ला रखेगी, यू काम कर, यू काम कर, वा समझती है नहीं। अक ये दिन म्हारे में कोई जो गए हैं। फिर माँ, इस चीज ते तो इन्फेक्शन हो जाया करे, बीमारी बन गई तो कुछ। मेरा इतना करड़ा दर्द, और मैं तो न्यू सोचूं, वो बर्दाश्त क्यूकर करे यार, बेचारी आगा आगा काम लागे। और फिर तो मैं कल नाटी थी, हैं, मका तेरा लागे है ना, तो तू खेत में ना जाइए, हैं, फिर भी तू थोड़ी बरसीन बांध ले आई। इसे उसमें तन्ने कोई काम नहीं करना बोझ का, ठीक है बेटी, तू आराम कर। हाँ। काम हम माँ बेटी कर लेंगे। और के? ले भाभी, इसने चाय ने पी, अर इन्हें सेक ले, गरम गरम पी ले बेटा। ले, आग लगा ले इसे। और फिर भी घणी दिक्कत होई ना मंजू, तो मैं तन्ने डॉक्टरनी का दिखा ल्याऊंगी बेटी, ठीक है? ठीक सै। कुत्त्यां ने भी आड़े हागणा आवे सै। देख के खराब माटी कर रखी सै। हैं? देश महीना का समाणा पड़्या सै, नूना चल्या जा। किमी डांगर ढोर ने कर रखी, सारे खिंडा दे सब किमी। इतनी रुखाळ करां सां। ले ना चालां, थोड़ी बहुत काट ल्यां, बरसम रळ के कट जाए। आड़े तो ना तारिए। कुत्त्यां का गू पड़्या सै, फेर न्यू कहवै मेरा हाथ भर गया। भगवान, इननै भी कती हत्या कर राखी है। गई के वा साली उसकी आ रही थी? हाँ, गई सै, छोड़न गया सै वो छोरा। डट जा 5-4 दिन है। धोक मारेगा, डट जा, ज्ञान झाड़े थी। काल की आई रिंगटी, मन्नै समझावै है, बता। अरे बाळक सै, तू फिर भी स्याणी सै। अरे समझाओ भी के सै? न्यू कहवै, अरे ये लुगाइयां के महीने म्हाने नहीं आया करें के? इन बातां का ज्ञान झाड़े है मेरे आगे। अरे धोळे बाल हो लिए मेरे, काल की पढ़ी लिखी, दो कक्खे तक के पढ़ रही सै, इतना लंबा भाषण देगी। वो बहू के आ रहे होंगे कितने। अरे डट जा, ये मेरा के गाँव से लुगाई वाली बात है। मैं न्यू कहूँ, वो मन्ने भी तो समझा के गई है, मैं तेरे आगे ना कहूंगी तो किसने कहूंगी? न्यू कहे, मेरी बेबे तो वो लिफाफे से नहीं आंते के? देखो, लिफाफे में बंद आया करे, वो टेलीविजन में वो इतनी लंबी लंबी ऐड आया करे। क्या मैं ल्या के दूं के? लिया दुकान दुकान कड़े मिला, मतलब सुसरा का नाम का क्या लेनी है? न्यू बता क्या तेरा खेस पाट्या पड़्या है, वो ला लेगी, बता, चादर पाटी पड़ी है सूती, वो ला लेगी, हैं? रपिये फूकण सेती, मतलब, वा पट्ठ्यां नै मार मार के कदे न्यू कर दूं, कदे यो ल्या दो, कदे वो ल्या दो। है। और भी किमी बात होगी के? बात के होती? फिर? न्यू बता, दुनिया का आवे है। ए भगवान, करड़े काम हो गए। वो बलबीर के बारणा के भी काल पड़े थे और कुत्त्यां नै जो पाड़ कै इसा सुगला काम कर रहा था, लोगड़ सा खिंड रहा था। मेरा तो जी खराब हो गया। अरे कम तै कम काली पोलोथीन में घाल के कुरड़ी पै गेरया हुआ, जला दे सुसरिया नै, हैं, गंदगी ना लागे। या ए तो बात कहूँ सूं, जाए रोए, पहले की लुगाई लाया करती, लत्ता लाया करती, उन्हें धोए दिया करती, सुखा दिया करती आड़ पल्ले में, हैं? ये ठा ठा के किते और म्हारी तो इतनी भूंडी, वो बात सब बैंडला है, उन्हें भी लखण ना है, किते मरेगी बगा के, किसे दिन तेरी थाली में आके पड़ेगा। तो रहने दे, चल, पढ़ ली, और सुथरी बात बतला कर, चल। सुथरी के बतलाऊं, या भूंडी बात थी, हैं? सुणे के? बोल। मेरे को तड़के की बहुत घणी दिक्कत हो रही है। दो-तीन बार तो कपड़ा यूज कर लिया, ब्लीडिंग बहुत घणी हो रही है। तो को गोली गाली ले ले। ले यार, बात की लानू कह दो, गोली गाली ले लो। तो हम के ले रहे हैं, बता, दर्द तेरा हो रहा, गोली तू लेती ना। मैंने पूजा तै बात करी थी, वा भी न्यू कहवै थी, बेबे पैड मंगा ले, एक बार दुकान पर जाके ना पैड ल्या के दे दो ना। बावली है के, मैं क्यूकर ल्याऊंगा अर के कहूंगा जाके? कहना के होता, न्यू कहना, पैड दे दो, वे दे देंगे, 50 एक रुपया का पैकेट आओगा। अरे शर्म की बात सै, बात रुपया की कोन्या। अरे मैं इज्जतदार माणस, हर दुकान पे कोन्या जाया जा, न्यू कोन मांगे जा। तो मैं इज्जत बेइज्जती की बात कड़े तै आगी, अगले का सामान है, उन्हें बेचना है, हमने खरीदना है, कोई कुछ ना कहवे, जा तो एक बार। बहुत भूंडी बात करी बे। मैं तो खेत क्यार में काम करण आला माणस था, जाके के कहूंगा कि मेरी बहू का, के कुहान लाग रही है तू मेरे पाड़े? कुछ कोनी कहना, बस न्यू कहना, पैड दे दे, वो दे देगा। इतनी बड़ी बात कोनी जितनी बड़ी बनान लाग रहे हो आप। तेरा हुआ ना, तू ठीक ना होती, वो लगता ही ठीक हो जाएगी। थोड़े चाले कर ले। ठीक वाली बात कोनी, किमे समस्या तो दूर होगी। इब समस्या का ही नहीं बेरा लाग। सारी हाण बाथरूम में खड़ी रहूं के मैं? जा, घणी दिक्कत हो रही है मेरे, समझा कर। जा हूँ, ये न्यारे न्यारे छेछर चाल पड़े आजकल, है ना, मेरी दादी पड़दादी सब गेल्यां या समस्या थी, उन दा कितना ना ये के कह है। चला जा ने। दुकानां पे, ये दुकानां पे भी बान लाग गए, असल में धंधा बना रखा है इनने भी, तेरे वर्गी लुगाइयां ने चलवा रखा है उनका काम। अब अपना घर का 20 चीज हो हैं, जे लुगाई करे दो। राम राम ताऊ, ठीक सो? मैं थोड़ा काम जा हूँ। चलो रे। ले बाहर भी माणस बैठे हैं, क्यूकर मांगूंगा? पर चल कोई ना, लेना तो पड़ेगा ही। के राम राम भाई। अरे मोनू। हाँ भाई, क्या चाहिए? अरे चाहिए के मोनू, तू मन्ने एक वो दे। हाँ, हाँ, वो के, किमे नाम भी लेगा उसका? अरे तू दे दे यार, वो है नहीं करता, वो दे दे। और संजय भाई? सजन, राम राम भाई, क्या हाल है? वो के, बिस्कुट है, भुजिया, किमे नाम लेगा? अरे भाई, पहले सजन ने दे दे। हाँ भाई सजन, तू बता दे। नूर, एक दर्जन केले घाल दे, अर आंद्यां ले जा, मैं घाल के धर लिए ने। ठीक सै, घाल दूंगा। हाँ, पीसे दे दूंगा आंद्यां ना। अरे, तो बता दे, के चाहिए तन्ने? ठीक सै, तन्ने ज्ञान कर, तू मन्ने इब ना एक एक साबण की पेड़ी दे दे भाई। साबण नहाण की? हाँ। ले आ भाई। दे दे, इससे दे दे भाई पहले। लाइफबॉय चल जाएगी के? या दे दो भाई। ले भाई। अच्छा, ले जा भाई, जा। लिख दूंगा मैं खाता में। अरे बता दे बे। हाँ, बताऊं तो एक दे दे यार। कुरकुरा पैकेट दे दे। दे दे। कुरकुरा पैकेट दूं। कौन? देख ले कौन सा ले, कदे गल टूट जा। हाँ भाई, तू भी बता दे के लेना है। अरे, इब तो मन्ने यो ही दे दे। हाँ, दे दे। तो तेरा मुंह माथा सामी पहले नहीं फूक दे तू। नहीं, फूक दिया, इब के बिजली पड़ गई। ले। अच्छा का। देख ले पूजा, पैड मंगाण ती भेजा था अर चिप्स ठा ल्याया। चिप्स क्यों ल्याया? अगला नू कह, मन्ने तो शर्म आवै थी पैड मांगती आणी, कोनी मांगे गए। इसी के शर्म होगी? इब देख ले तू, किसी शर्म होगी। तू ए कहवै थी, जीजा तो कन्ती कोनी, कह्या कर ल्यावैगा। भेजा था आज मन्ने, के ठा के ल्याया यार? समझा दे यार। मन्ने बतेरा समझा लिया, इनका कोनी समझ में आवे है, ये इज्जत के ढोल पिटन लाग जा हैं, बेइज्जती होवे इनकी। तू कहो तो मैं कह दूं जीजी। बस रहन दे, तू आई थी उस दिन का पहला ही कलेश कर रहे हैं ये। रखूं मैं, मेरी सासू बोल रहे हैं। ठीक है। आई माँ। इसे के शर्म होगी, एक लुगाई का दुख कोनी समझ सकते ये। ताई, आज के जमाने में भी या कपड़ा यूज करे है, कितना इन्फेक्शन हो रहा है उसके। हाँ बेटी, कपड़े तै के इन्फेक्शन हो था? नरी बीमारी हो रही है ताई उसके। आगे माँ बनण में दिक्कत आवेगी, फिर रोवेगी तू बैठ के। इब तो तन्ने कोन दिखे। ठीक कहे बेबे, संजय की माँ, मैं तन्ने समझाया करती, मखा अपना आला टेम दूसरा है, अर इब दूसरा आ रहा है, हैं? मखा ल्या के दे दिया कर। हाय, कपड़े तै के इन्फेक्शन हो था? अपन कपड़े ना लाया करती। बेबे, अपना टेम दूसरा था, अपनी बुढ़ी तो अपना बालक होया करदे, राख बिछाया करते, अर इब न्यू कहेंगे डॉक्टर, अक बेडशीट बिछाओ। ताई, या ताई भी तो समझ रही है, आपका समझ में क्यों ना आती? या भी तो आपकी उम्र की सै, आप भी समझो। ताई, थारा जमाना जा लिया, इब सरकार ने इतनी सुविधा दे राखी और साइंस ने इतनी तरक्की कर राखी, तुम उसका फायदा क्यों ना उठाते? ठीक है सै मैडम, और जो किम पैसे लागेंगे ना, वो कंपनी आले लिया करो, किम खामखा बहू को कह तो मुश्किल हो जाएगी इनकी मी। अर रपिये लाण की भी जरूरत कोन्या ताई, इसमें डिस्पेंसरी में भी मिलना है तो आंगनबाड़ी में। बेटी, बात तो तू ठीक कह है, पर के करां, इसी चीज मांगते ना शर्म भी तो आवे है। बेबे, जिसने करी शर्म और उसके फूटे करम। न्यू बता, बहू की सेहत ते फालतू होगी शर्म। ठीक है, के शर्म हो थी, मन्ने पैसे दे दिया करो, मैं दुकान पे ले आऊंगा, ठीक सै? तू ले आओगा? हाँ, ल्याण ने के हो रहा सै बता? न्यू बता, कंपनी आले बनावे और दुकानदार खरीद के ल्यावे, हैं? तो हमने दुकाना पर तो लेंदे भी शर्म आवे है और डिस्पेंसरी में तो फ्री मिले हैं। ठीक सै, तू ले आइए तई। काल तू महाभारत देखे थी, उसमें कई बीच में दिखा रही थी डाल के चीज। अच्छा जब ठीक सै बेटी, दाऊ समझ में आएगी अर तेरा भला हो, तू समझाण खातर आड़ै आगी। आई तो इसकी बेबे भी थी, पर उसकी बात घणी पल्लै ना पड़ी। इब तन्नै कती सही तरिया खोल के बता दी सारी बात। अर आगे तो है ना, मैं अर मेरी बहू ये यूज करया करांगे। ताई, इसमें शर्म की के बात सै? अर मैं तो नू भी कहूँ हूँ, अपने बालकां ने भी इसके बारे में बताया करो, ताकि उनके भी समझ में आवे। लेडीज ने इसमें दो ही तीन दिन की केयर की जरूरत होवे है, वा थम कर दोगे तो किमे दिक्कत कोनी आवे। ठीक सै बेटी, जरूर करांगे, आगे तो ध्यान रखांगे। अर मैं तो न्यू चाह में घी गेर के पी लिया करती, मेरा तो दर्द मिट जाया करता। धंधा घणा था बेटी, इब दाऊ केयर करांगे, है ना, बहू की। हाँ। चलो जी, छोड़ आऊँ आपने। अर ताई, एक बार उसने अस्पताल में ले आइए, उसके टेस्ट करके दवाई दे देंगे, ठीक सै? ठीक सै बेटी, ले आऊंगी। देख लिया बेबे, डॉक्टर ने कितनी ज्ञान की बात बताई है। ए, या तो ज्ञान की बात बताएगी। मेरे तो न्यू रहा करती, अक तू ल्यावै सै ना इन बहुआं ताई, तू मच्छी ओड़ है, ज्यां तै फल रही है। हैं, मन्ने के बेरा अक ये इतने जरूरी हो हैं। फिर आपां तो समझ गए, उन्हें भी बता दे किमे। ये भी समझ जाएंगे, जिब हमें समझ गए। राम राम जी सारा ने। तो छोटी सी या वीडियो बनाई है। किसी लागी, इस बारे में अपना कमेंट जरूर बताइए। और देखो, ये जो समस्या और भाई, शर्मा के ना देखियो इसने, हाँ। कति खुल के देखियो, क्योंकि या शर्माण की कोई बात नहीं है। हर घर में ये समस्या चल रही है। और मैं तो न्यू कहूँ, देखो, माणसां ने भी या दिक्कत समझनी चाहिए। एक लेडीज जो महीने में ये 3 दिन फेस करे है ना, तो वाकई में दिक्कत तो होवे है, थोड़ी ही प्यार की, थोड़ी केयर की ये जरूरत तो है। जब वा उन्हें मिल जाएगी, तो वे 3 दिन उनके बहुत हंसी हंसी लिकड़ जाएंगे। और के, पूरा महीना, मतलब, सारी हाण लुगाई इतना काम करे, घर ने संभाले, बालकां ने संभाले, थामने भी संभाले, बस 3 दिन तम लुगाई ने संभाल लो। एक कुल मिला के न्यू कह दे, 3 दिन रेस्ट के। हाँ। हैं? तो वीडियो किसी लागी, इसके बारे में अपने कमेंट करके ना बता दियो वीडियो। और दिया करो भाई, अपनी बहू बेटियां ने रेस्ट दिया करो। बिल्कुल। और बुढ़िया ने भी दिया करो, मेरे बरगियां ने। बड़ी बीमारी ते बच जाएंगे। हाँ भाई। छोटी छोटी बातां में। तो इसी के साथ जय हरियाणा। जय श्री श्याम।